हाँ सा। अभी बात बताओ ना। बताया जा। सांझ पड़े कुरळावण लागो, संजण केरी खंडण में, ऊंट खा गयो, हाथी खा गयो, सिंह वगैरह जंगल में, सहज बछा से नारी खा गयो, टाबर खा गयो मिंदर में, कहत कबीर सुणो भाई साधु, ऐसा ही थारे एक मंडल में। ये आडी बात बताओ भाई जी। बात आप थे बताओ। तो कमेंट में हम तो भाई जाणो को है। हाँ? कमेंट देखे तो जाणे जे, कोई बताई। हाँ, मैं तो बताई पण एक और दूं। हाँ। कि एक सुर में के घोड़ वेला, के घोड़ चढ़ता तो पुरुष वेला, के पुरुष उपाया तो महल वेला, तो महलों रे मांई तो राणे वेला, के राणे तो सोवे तो हार वेला, के हार जो हिंडोले अटक फटक जीमण बके तो घर घर एक ऊपर हर घर में होणो। काके भतीजी, काको भतीजा। जरे भतीज कह्यो काके ने, के ए काका कोयल देखी? के भतीजा कठे देखी? के हूके लकड़े बैठी देखी। चोंच है पण चुगे नी, पोंख है पण उड़े नी, गले में जिंदोई है पण बामण नी। ये आडी बात बताए भाई। ये सवे सेवर है, और बासंग पीठ पिलाण, सूरज दान चुनुक पागड़े, चढ़िया सूत्र सुजाण। ये आडी बात बताया। जड़ पियाळ में, और फळ लागे गुड़ बैंगण ने जीरो। ये आडी बात बताया भाई यार। तो हरेक ठग। एक चौधरी, तो देखो, चौधरी बाप ने ठग लियो। बेटो होयो मरो के अपणे तो अपणे कोई के यार कोई ठगणे होते, देखो, ठग लियो के थारो बाप। तो मैं तो है नहीं। एड़े कह सकना है कि फलानी जगह रहे, कि फलाना कौन है। चलो, वो निकलियो। वो निकलियो था। उन्हें वो ठगणी मिल गई। मिली है था। कि भाई मैं शर्त है। 1000 1000 रुपये। तो कोई शर्त है? तो के, मने आवड़ो दे दियो नी, तो मैं 1000 रुपये ले लो। तो के, ठीक है, तो आवड़ो कुदा। ठीक। एक चौधरी, एक होनार। होनार दोनों ठगा। ठगा जने चौधरी घड़ो भरियो गोबर। गोबर घड़ो भर, आ थोड़ो गादो राख गयो, ऊपर पावे घी घात, आ ठसा परो ले भाई। होनार बैठे बैठे ठाई एक लकड़ी तरवार। तरवार ठार ऊपर जलफो बीजो बेट, तिलकनी होनार। बेट पर ओ गिरावत ले। मुखमंडल म्यान दीजो सड़ा, टनाटन ठाई तरवार। निकलियो आगे 10 दिन भेळा हो गया। भेळा यार का। होनार पूछ्यो के, तो घड़े में पाव करो, कोण जाओ, घड़े में कोई है? के घड़े में बड़ा घीड़ो है। सोरे रो आ गयो ब्याह। मैं देखो घीड़ो बेच तरवार ही लावणी है। हाथ में राखने बींद आज। रोज ने मंगने कुण जावे? थे जाओ हो, तरवार ली दी। तो हूँ ही तरवार बेचने जाऊँ। मारे घरे डंडे होगी, तो मैं ही देख तरवार बेच घीड़ो दियो। तो क्या अपना हो तो ठग गयो नी। तो होनार बोली, मारे तरवार के मुंह होने रही है, कहीं ऊपर दो दिन हुए। कि मारे घी घणो भरी रो, देसी गाय रो है। मारे तो अड़ी में बेचना नहीं, घी थोड़ी बेची दे। अपने बैठे कौन सा हो? ठावो तो ठीक है, तो ठाए दो दिन के। बैठे नहीं। तो मन लो हिंग कर लो। हिंग कर लियो और होनार दी चौधरी तरवार और चौधरी ले घी वालो घड़ो। ले दोनों पासा गिर गया। हम दौड़िया घिरे। हम चौधरी पग उठाया। कि जे होनार घी तो पतो करियो, थोड़ी को ऊंडी डबोई नी, तो नीचे फेंक गोबर है। हाँ। होनार देख के चौधरी खोल जो ली नी, तो मौका लकड़ी जे है, कहीं है ही कोनी। तो खोल ऊपर जी, दोनों नाठा तो आराम से गरम पड़ गया। गरम पड़, होनार, लेबर के होनार के, घी पलकला काटो बाहर रोटी चुराओ। हाँ, दिमाग है। घी ताड़ी चूल्हे माथे है जी, घड़ो। घड़ो ताड़ी चूल्हे माथे गोबर तपियो का घी रो तो गोबर में डल गई। तीन नहीं आ जाए। चौधरी साहब रे घर देखी कि तलवार कैड़ी के देखो तो खरी। काटी का लकड़ी। और एक के बेटे चाल कर लिया के। दोनों ठग लिया, अपन नहीं। पर ठगा पर लिया के। देखी जावे के। तूने बुआ पाछा कही दिनो। पाछा बुआ का हुई। आगे दादू ने भड़ भेळा हुई। कहने थे हाथी की ठग ली मने। तो थे कोठे क्यों मने? तो बड़ा ठग तो आप दोनों पक्का। तो हम आपको भेळी ठगाई करो। तो भेळी करो। और बुआ जब कोई गाँव आयो, गाँव आयो और का, उठे पाए के मैं तो रस्ती देख जगती। जार गांव में पूछ्यो आया पाया के अठे कुण खूटो? तो कहते के एड़ा हेठ होता, बहुत साहूकार हेठ आर खत्म हो गया। तो होनार के होणे, तो के थने हूँ भूमिका में खाडो खोद, और भूमिका में बेहणो भूमि कने, और ऊपर हिरिया बीजा दे परा दे, दे, बेमालूम कर दे। हूँ दे रहा हूँ, मैं बैठो दे। देखो, हूँ कह दूँ हेठो मारा 10,000 रुपया हाथ में, आ ठीक है, मारा रुपया दे कोनी थारा बेटा। जब तू बोली है के भाई रे, ये है होनार रा रुपया है, और रुपया ही दे दो, नहीं हूँ अब जो संदूक दूंगा। तो जरा हुई ठोकर दी, नहीं ठोकर को। तो के ठीक है। वाह। होनार उठूं, उने दूध दियो, और वो होनार गयो गाम, गयो हेठो रे घरे। आगे जार कुकिन टुको, हेठो थे ग्या परा मारा रुपया कोनी दियो, हेठो थे ग्या परा मारा रुपया कोनी दियो। तो हैंग बोलिया, बोलिया के भाई, कोई है, कुण है तू? तो हूँ तो सा फलाण को होनार। और मारे हेठो लेण देण ही। हेठो रुपया दिया मारे 10,000। हेठो ग्या परा मारा रुपया। तो भाई, तू बोलो रे जा, थारा रुपया है तो भाई मिल गया हेठो रे। तो कहता, हेठो कड़े लिखता, कड़े लिखता ही कुछ नहीं, तो मारे तो नहीं चलतो, मारे तो प्रेम हो बहुत। तो वो हेठो लिख ही नहीं सके। तो भाई लिखी बंदो तो पैदू को। तो कहता, मारे हेठो इतो प्रेम हो, ठीक है, तो शमशान में हेठो मुंड बुला दे। तो मुंड बुला दे, तो शादी पे करा। तो भाई जा, तो भाई मेरी बता को दिखता। रुपया होए तो मने कोई मने। और तो मन को कर भेला नहीं, तो शमशान। हालो। उठ जा रे लोग, हेठ जी थे मर गया, मारा रुपया। ए, थारा बेटा दे को। का स्वाद याद बोलूं तो। स्वाद बोलियो, भाई रे, हूँ फलाणो हेठ बोलूं। अरे, रुपया तो दे। नहीं, हूँ भूत उदार थाने मारूंला। का बेटो बाप का, बाप जी, रुपया दे दे, बस दिशा उतारा से, उनको तर पाया। वाह, उठे हूँ। स्वाद तो नहीं। और होनी जी क्या घेरे, वो दाप रो रुपया भी, दादा भाई ने, आगो। आपणो गप हो गयो। सौदर दे की मास आई, कोई भाई तारे। ठेका नहीं दे गयो। पावड़ो सौदर की खबर दली को बूर निकली बारे। बारे निकली और जा पे टोको दियो गौर दो। टोको दियो का गौर तक मार पाते है। होनी जी गयो पग पड़ी। ओहो, भाई, ले कूद गया। वो बड़ी हेर में जो एक जनानी पकड़ के ली, कैड़ी वो कागद। बढ़िया। पकड़ के ले रोटो, नाठो जको। क्या उरे माथे बाहर हो। और वो चौधरी हो खुलो। नाठो तो वो आगे देखी। आगे निकल, एक पकड़ की ना होगी। एक पकड़। एक नाव कर आगे फेंकी। आगे दाप रहे, एक बड़ा नाव। एक नाव करी रे, कोई दखे तो लारे दार लुक। होनी जी देखी हुआ पकड़ की, के माथ पकड़ की झागड़ी पर एक ही मारे आगे बढ़ो। 230 पाउंड आगे गयो और का एक बड़ा पड़ी। और ये बोल पकड़ की तो जोड़ो हाथ में जो। अरे देखे तो कोई को नहीं, गाड़ी मेल दो, और पकड़ की लिया और आई ले जा। गाड़ी और मेल, और तो होनी गिरिया पासा वो पकड़ लावण गया, होनी जी गाड़ी, भाई, चौधरी ले गाड़ी नहीं। चौधरी ले जा रे। घेरे आप रे, बेवड़ी ने मोदल खोद, आदि पे बूढ़ दिया। होनी जी आया आगे पासा का उठे कोई पकड़ के, को पाट। ओहो, भाई लारे आ गई। पण हम हालो। गया चौधरी घरे, चौधरी ठेका दे गयो। अरे, लुगाई चौधरी ने ऊभी गया कि बाकी भाई आयो, के भाई को आया साहब, हम के चार पांच में आ गयो, थाई को। के बेटी आए तो गयो, बाप बताओ को। ऊ जो दारे बेरे में बड़ में गयो, चौधरी ने कहो कि शाम पड़े, जने इंदर पड़े जने रोटी ले आओ, पहले नहीं आओ। तो इंदर पड़े जने रोटी ले जावे, कोनी जाकी लगे। अब भाई जी बेरे थोड़ा आगे दारी पड़ते ही, होनी जी लुगाई कर बेस, या जो मिर्चा रोटी, थोड़ी साड़ी, बाजार वाली। कि आज रोटी एड़ी को कर लाई है, तो सामान है, कोई लाऊं को, रोटी कौन करो? तो रोटी बेवनी में रुपया घणा पड़ी है, बुढ़ा काट लगे, और सामान लिया के। तो हाँ, हमार जाऊँ तो। तो होनी जी जापरा उठे, घर में और दोनों लोग बैठ गया। सौदर निकली रोटी बीजी ले परी। जावे हमें जिमाव। जद होनी जी लार पूगा जको, लिपड़ा है काट। लिपड़ा काट ले कूद गया। होनी जी जा घर मेल दिया। होनी जी एक कोई रावण पता हो। पहली पचावा देता, वो खो राखता, नीरू बीजो नौकर ने। रावळ पचावो परणो हो, खो ही, खो रे मों जार बड़ गया। फौजदारी कह दी, म्हारे हगड़ी रात पड़े जण रोटी लेर आऊं, पहली नी आऊं। तो के ठीक है, भाई आवेला तो बताई मती। तो के ठीक है। चौधरी वो रोटी ले जा रहा, का के इतनी बेगी रोटी कोकर बणा ली? तो इतनी बेगी कोकर? तो घणा आई पहली टुकड़ा दे ठाडा, के कुण आई? हूँ तो कोई आई नी। तो के थारे बाप होनाडो जो रिपा ले गई। फुर्ती कर बाहर काढ, बाहर काढ, नाठो गयो घरे, का के रिपा हा को। हमें गयो होनार घरे। होनार ने पूछ्यो, वो ही कहे, साहब, मने ठा ई कोनी, आप आया ही कोनी। तो के भाई, आ तो गया पण हमें आ बताऊं। 2 दिन वो ही परो राख्यो, परो राख्यो, ठा पड़ गयो के वो अठे है। एक दूसरे दिन बेगो उठ्यो, बेगो उठ गयो और खेत गयो, पचाव खेत। पचाव खेत जार पायो, जीपा चुगे, हड़ा चुगे, लाला पचाई माथे नोखे। जिते कोई गांव रा निपटन आया पाए के, चौधरी अठे कांई करो हो? और पचावो रावळो है, थे अठे कांई करो? तो के, हाँ, पचावो तो रावळो है, मने ठा है। पण मैं ले ली मोल। ई गलूड़े रो कांई करो? के गलूड़े तो म्हारा खेत में उदाई घणी उपड़े। जो बीने बाळ, बाळ भी करूँ राख, राख कभी गाडा भर ले जाऊँ तो, म्हारा खेत में जाऊँ तो उदाई को उपड़े। धान खा जावे उदाई। तो के वहाँ थारे जते जो करो। हमें वो करी बजरी भेळी आयो पाए, बजरी भेळी कर दो बा चार पांच। और पचावे दोड़ो फिरी, पचावे दोड़ो फेर रहा। मैं कह भाई रे, हूँ चूली लगाऊं, कोई जीव जंतु है तो इरे मूं बाहर निकल जाए, नहीं हूँ, हमें चूली लगाऊं, म्हारो दोष नहीं है, कोई भेळो बळ गयो। यूं कर बजरी फेंकी, बजरी बाजू है, हटे हटे बाजू और होना तो निकलो, बल चूली लगा, होना निकल नाठा, नाठा का बस का पड़ी। कह जा भाई, तो के भाई, हमें कांई कोनी, भाई, आप आलो दिन आपरो बंट कर ले।